तो सज्जनों, राजाधिराज महाराज दशरथ नाम यश कीर्ति सब कमाए हे। अउ नाम यश कीर्ति कमाए के बाद राजा दशरथ सोचे लगिस, वास्तविक में तन के कोई ठिकाना नहीं हे। अउ एकर विचार भी एक बार राजा परीक्षित भी करे रहिस भैया। तो जीवन में पता चलत हे कि 7 दिन के अंदर मृत्यु होने वाला हे, तो भगवान के प्रति मन ला लगा लेना चाहिए। तो राजा परीक्षित ला एक बार पता चलिस कि मोर मृत्यु 7 दिन के अंदर होना हे। तो राजा परीक्षित काम बूता करत रहिस, सब काम ला छोड़ के भगवान में लग गे। सुंदर भगवान के प्रति प्रेम बढ़ गे। तो सुंदर भगवान के नाम ला लेकर के राजा परीक्षित परम धाम ला, परम गति ला प्राप्त करिस। अउ वास्तविक में भैया 7 दिन होथे, ओकर ले उपराहा दिन नहीं होय, वो 7 वार होथे। हाँ, 7 दिन कैसे? सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार अउ शनिवार अउ अंत में रविवार। अउ वार, ओमे वार घलोक जुड़ गे भैया। तो वार के मतलब के अर्थ ये हे कि वार कभी भी हो सकथे। हाँ, कोनो डहर ले वार हो सकथे। अउ शरीर में कभी भी वार हो सकथे, कभी भी यमराज हा ले जा सकथे, हे नहीं? ओला पूरा छूट हे भैया। तो एक बार भैया एक पक्षी जेकर नाम रहिस मिट्ठू। अब मिट्ठू ला सब जानत हो भैया, बड़ सुंदर दिखथे। तो मिट्ठू हा सुंदर लीम पेड़ में बैठे रहय भैया, लीम पेड़ में गा। अउ लीम पेड़ में बैठ के सुंदर फल लगे रहय, पक्का पक्का फल, नीम के फल, वो फल ला चाबत रहय मस्त सुंदर। ओतने बेर यमराज हा भैंसा म चढ़ के आइस गा, भैंसा म गा। अउ भैंसा में चढ़ के आइस भैया, भैंसा में चढ़ के आइस, जैसे ही मिट्ठू ला देखिस भैया, मिट्ठू ला देख करके यमराज मुस्कुराइस, हंसिस। मिट्ठू ला डर होगे। डर का होगे? डर एकर सेती होगे कि वास्तविक में यमराज हंसे हे, मतलब कुछ न कुछ गड़बड़ हे कि मोला देख के हंसे हे यमराज ह, मतलब मोर मृत्यु निश्चित हे कि। अब वो डर्रा गे मिट्ठू ह गा। तब बलाओं ते बलाओं कोन ला, अइसे सोचे लगिस। तो सज्जनों, ओकर मित्र रहिस गरुड़ महाराज। अब गरुड़ ला जानत हो, भगवान विष्णु के वाहन। एक काम करथों, गरुड़ ला याद करथों, गरुड़ ला पुकारथों किहिस। ओ मोर अच्छा मित्र हे, अउ वो भगवान के समीप रथे भाई, भगवान के संग में रथे, ओ मोर मदद कर सकथे किहिस। तो गरुड़ ला पुकारिस गा, गरुड़ ला पुकारिस तो सुंदर गरुड़ महाराज जी आइस अउ आइस अउ कहे लगिस, का बात हे मित्र, काबर चिल्लावत रहे जी, अइसे किहिस। तो कहे लगिस, मोला यमराज देख के हंसे हे यार, अइसे किहिस। यमराज देख के हंसे हे, ते टेंशन मत ले किहिस गा गरुड़ महाराज ह, तोला कुछ नहीं होय, तोला घबराए के कोई बात नहीं हे, कोई चिंता नहीं हे तोला। मैं कहत हूँ, मैं तोला गारंटी देत हूँ भाई किहिस, तोला कुछ नहीं होय, मोर जवाबदारी किहिस गा गरुड़ महाराज ह। अब मिट्ठू प्रसन्न रहय, अब मोला अब टेंशन नहीं हे, नहीं लागे अइसे कहिके। तो सुंदर सज्जनों, विचार करिस गरुड़ ह, गरुड़ विचार का करिस, भगवान ला बताथों किहिस, भगवान विष्णु ला। अब छोटे फिर बीच में गिस, ओकर बाद भगवान देख सबके मति ला हर देथे भैया, जब प्राण ह निकलथे तब। तो विचार करिस गरुड़ महाराज ह, छोटे-छोटे बात ला काबर भगवान ला शिकायत करहूं गा, हे नहीं, छोटे-छोटे बात ला नहीं बताऊं भाई भगवान ला। एक काम करथों, यमराज ला जाके बता देथों अइसे किहिस, यमराज ला गा। तो सबले पहली गरुड़ हा का करिस, वो मिट्ठू ला सात समुंदर भैया, सात समुंदर पार करके एक छोटे से गुफा में रखिस भैया। सात ठक समुद्र ल पार करके गुफा में रखिस अउ गुफा में रखिस अउ कहे लगिस, अब ते सुरक्षा हस किहिस, इहाँ कोई नहीं आ जा सके किहिस। मिट्ठू खुश रहय भैया, अब मोला डरेच नहीं हे अइसे कहिके। अउ ये पूरा मोर बर सुरक्षा कर दे, सात ठक समुद्र पार करके सुंदर गुफा में रखे हे, मतलब मोला खतरा नहीं हे किहिस। अब ओकर बाद ते सुरक्षा हे, सब मैं यमराज कना जावत हूँ अइसे किहिस। ओकर बाद आहूँ ना, तहन फेर तोला वो जगह में लेके जाहूँ जी अइसे किहिस, जिहाँ रथस तिहाँ, हे नहीं? तो सुंदर यमराज कना गिस गा, यमराज कना गिस, वो कथे, मिट्ठू ल देख के ते काबर हंसे अइसे किहिस यमराज ला गा। मिट्ठू ल देख के ते काबर हंसे भाई? वो डर्रा गे हे किहिस। मिट्ठू ल देख के मैं एकर सेती हंसे हूँ, ओकर मृत्यु ह ना लिखाय हे। अउ लिखाय कइसे हे? सात समुंदर पार ओकर मृत्यु हे किहिस, एक छोटे से गुफा में बिलई के माध्यम से किहिस गा। सात समुंदर। तब एकर सेती हाँसत रहेंव मैं हा कि सात समुंदर पार कोन ओला लेगही? एकर मृत्यु कइसे होही? भगवान ह तो कह दे हे, सात समुंदर ओकर पार ओकर मृत्यु हे कहिके, लेकिन सात ठक समुंदर के पार एला कोन ह लेगही कहिके मैं हाँसत रहेंव गा, अइसे कहे। हाँ, लेकिन गरुड़ महाराज, वो काम ला ते कर दे यार, अइसे कहे। सात समुंदर पार तो ते ह मिट्ठू ल लेगे हा, अउ जइसे ते गुफा में लेगे ना, ओला बिलई हबक दिस, अउ ओकर जीव आत्मा निकल गे, अउ वो मोर पास आ गे, अभी तोर संग में हावे कहे। हाँ, कहे लगिस, वास्तविक में एला बचाए बर मैं सात समुंदर पार करे हूँ, लेकिन सात समुंदर ओकर मृत्यु लिखा हे कहे। भैया, तो तन जेकर कोई ठिकाना नहीं, ओकरे नाम हे तन भैया। राम राम कहि राम कहि, राम राम कहि राम, और तनु परिहरि रघुबर विरह राउर गयुर सुरधाम। तो सुंदर देवता के धाम में चल दिस, सुर के धाम में चल दिस राजा दशरथ राम के नाम ला लेके भैया। अउ छह बार राम के नाम ला लिस, अउ छह बार राम के नाम ला काबर लिस होही गा? सात बार लेना रहिस हे, सात नहीं तो का आठ बार ले लेथिस, नौ बार ले लेथिस, लेकिन छह बार राम के नाम ला लिस भैया। अउ छह बार राम के नाम ला ले के कारण हे तो बन गिस तो छह झक गे रहिस बन गा। हाँ, छह झक बन गे रहिस। अउ छह झक कोन कोन? तो सुमंत महाराज और दो घोड़ा रहिस और एक लक्ष्मण महाराज, माता सीता और भगवान श्री रामचंद्र जी। तो सुंदर छह झक हो गे। तो छह के छह बार एकरे सेती नाम लिस गा। हाँ, तो